मतलब चाचा? मतलब यो है, नू कहूँ थी मैं किसे ते प्यार करूँ हूँ, ब्याह करणा चाहूँ सूं। रजनी कहवै थी? हाँ, रजनी कहवै थी, जब ए तेरे आगै कहवां हां भाई, और उसका कॉलेज में जाणा छुटवा दे। देख बेटा, तेरे बाप नै जो गाम में बदनामी कर राखी थी, उसका दाग इब ताईं मिट्या नी है। यो अगर दूसरा कलंक लाग गया ना, तो म्हारा जीणा हराम हो जाएगा, इज्जत चली जाएगी म्हारी। चाचा, इसा किमे ना हो, मैं बात करूँगा रजनी तै। बात करण का कोई फायदा ना है। अगर वा मेरे स्यामी आके इतना मुंह पाड़ सकै है, तो वा कुछ भी कर सकै है। अगर मेरी बात मानै, एक तो उसका कॉलेज बंद करवा दे, और दूसरा कोई छोरा देख के जितना जल्दी हो सके हाथ पीले कर दे। हाँ। तो देखो फिर आप, इसी बात तो कॉलेज की मैं टाल करवा दूंगा। और वो फोन भी ले रही है, वो भी खोस लिए। फोन तो भाई नू है, घर में चला ले अपने, बाहर कोन जाण दूँ। अरे फिर के जरूरी है छोड़ना फोन उसके धोरै? ठीक सै भाई, निगाह रखांगे। जी कोनी लिकड़ता फोन बिना उसका। ठीक सै बेटा, ध्यान रखिए बस तू। ठीक है चाचा। रजनी। हाँ माँ। बेटा, बैंक में जावां हमें, रोटी राटी बना लिए। कितनी देर ला के आओगे? अरे जाए पाछे के बेरा कितना टाइम लाग जा, भीड़ पा जा तो दोपहरा भी हो जा। ठीक सै, बना लूंगी। चल भाई, वार हो सै। हेलो। हाँ। कित है? आड़े था गाम में। एक बार घर कानी आ जा ना। हैं? घर कानी आ जा। ब्याह तै पहली ससुराड़, नू किस तरह? आओगा जदे बताऊंगी। तावळा, कोई कोनी घर नै, सारे बाहर गए। किमे बात होगी के? आए पाछे बता दूंगी। ठीक सै, तो यो आया। आणा ए था तो बुलाओगी तो बात तो बता देगी। अरे कोई देख लेगा, चाल तो। देख, मेरा चाचा आ गया छो में, मेरे चाचा नै लाग गया बेरा। छो में क्या आ गया? मन्नै घर आके बताई तो साफ नाट गया, अक मैं कोनी करूँ ब्याह। तेरी माँ तै करा, इस तरह बात लुगाइयां तै करनी चाहिए। मेरे घर में मेरे चाचे की चालै, मेरी माँ की ना चालदी। जो मेरा चाचा फैसला करै वो ही हो है। मना फिर इसनै कुकरे। मैं कुकर मनाऊं? घर तै लिकड़ना ही बंद कर राख्या मेरा तो, ना कॉलेज में जाण देंदे। तो मैं मनाऊंगा अब उसनै। और कौन मनाओगा? तेरी नहीं मानेंगे तो मेरी किस तरह मानेंगे रे? मेरे ते तो साफ नाट गया तो, अक मैं देखूंगा उसे छोरे गेल्यां ब्याह होगा तेरा। मैं फिर तन्नै भजा के ले जाऊंगा, आड़ै कोन छोड़ूं। सारी हाण मजाकां में ना रहा कर। इसमें के मजाक सै? तेरे सिवा मैं शादी कोन करूं, रांडा रह सकूं हूँ, बाबा बन के जिंदगी काट लूंगा, तन्नै नहीं भूल सकता रजनी मैं। बाबा बणे इसतै बढ़िया इन्नै मना ले, मेरा भाई मान जाएगा तेरी बात। अर देख, भूल तन्नै मैं भी कोनी सकदी, पर मेरी मजबूरी समझ। भाई। यो ही दिन दिखाणा था के? भाई, तू सोचे इसा, मन्नै किमे गलत कोनी करया। मन्नै चाचा तै बताई थी। इसतै ज्यादा के गलत करेगी? हम घर नै भी कोनी, तन्नै बुला राख्या। मन्नै या बात कहण खातर बुलाया है कि मैं मेरे घर क्यां तै ऊपर कोनी हो सकदी। हरख सै, हम आपस में शादी कर लेंगे। तू तो बोले ही ना, मैं मेरी भाण तै बात करूँ। मेरी बात सुन रजनी, या तो अपणे भाई नै चुन ले या इसनै चुन ले। अक्षय, किसी बात करै है? रजनी। न्यू किसे बिना रह सकै है कोई? सारा बेरा मन्नै, के चल रहा है, के नहीं। दो दिन के चोचले हैं, इसमें तो बालक बुद्धि है। बता दी बेबे मन्नै तो, या तो इसके साथ इब्बे चली जा, या इसनै घर तै काढ दे इब्बे। न्यू किस तरह चली जा? बस, तू जा आड़े तै। चल्या जाऊंगा मैं तो। फिर रजनी, अक्षय। रुक जा, मेरी भाण नै के कही है, आड़े तै जा। भाई, चला जागा, एक बार बात तो करके देखो। रजनी, के कहण लाग रही तू? पहले तो बहुत बड़ी बड़ी बात करया करती। भाई, जिसके गेल्यां तू कहोगा ना, ओड़ै ब्याह कर लूंगी, तेरी खुशी में खुश हूँ। फिर इसमें के कमी है? मन्नै पसंद कोनी। मैं चाहूँ हूँ, जड़ै चाचा रिश्ता करे, ओड़ै करवाओ तू। इसका भरोसा है तन्नै? अक्षय, तू इतना दबाव देण लाग रहा है इस पै। इसकी तो खुद की किमे जिंदगी होगी, या भी तो किते खुश होगी। तो छोड़ दे इसके ऊपर मन्नै। मेरी जिंदगी मेरे भाई के हाथ में है। जब तै मेरा बाप मरया है, मेरा बाप ही होया है। मेरे माँ बाप तै वादा करया था, अर वो वादा निभाओगी अक मेरे माँ बाप की नजरां में मन्नै गिराओगी? इब तेरे हाथ में है। के करै तू? मन्नै अपना बाप भी बतावै है, उसकी बातां में भी आण लग रही है। फिर कौन बाप अपनी बेटी की खुशी खोजै है? मेरी खुशी इसमें है। फिर तू के सोचै है? इसतै बढ़िया लड़का टोहवांगे तेरे खातर। मन्नै यो ही चाहिए। ना बेबे, मेरी मंजूरी कोनी। अर मेरे तै ऊपर होके जाओ ना, तो बेशक चली जा। भाई, एक बार। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। बजरंग, आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। के रहा? कद की कही हूँ ना ब्याह ब्यूह की। के बात, बोलदा क्यां तै कोनी? के हो गया रे? फेर मुंह क्यां तै लटका रहा है? बतांदा कोनी। ब्याह भी कोनी हो माँ। क्यां तै कोनी होवै? छोरी नाटगी? हाँ। तन्नै पहले ही रोऊं थी मैं, देख लिए बेटा, कदे बाळकां आळे खेल करो थाम। होगी ना वाए बात, अर इब तेरे बाबू नै बेरा लागेगा फेर। अरे। ठीक सै माँ। के ठीक सै? घाल दे मन्नै खाट में उल्टी ए, माड़ी मोटी होई थी ठीक, फेर पड़ जांगी बीमार तेरी टेंशन में। छोरी आपने देख ली जी, छोरा म्हारा पसंद है, इब देख लो आप के चाहो। म्हारे भी छोरी पसंद है जी, कोई दिक्कत की बात सै कोनी। बात पक्की होण तै पहले मैं नू चाहूँ जी, एक बार छोरा छोरी आपस में बात कर लेंदे तो ठीक होंदा। म्हारे कोई एतराज कोनी जी, कह दो छोरे नै, कर लेगा बात। ठीक सै जी, छोरी तो आप ए कहोगे। हाँ, कह देंगे। फिर उसके बाद में अपने जो भी रस्म ना हो कर लो और गोद भराई वाला बाद में कर लेंगे। ठीक सै जी, कोई दिक्कत कोनी। मैं भेजूँ फिर रजनी नै। ठीक है, आ जाओ जी। जी, अगर आप मेरे गैल बात करण में कंफर्टेबल हो तो आप ही बात करांगे, नहीं तो बेशक रहण दो, कोई जबरदस्ती थोड़ी ना होया करे। अगर कोई दिक्कत है तो बता दियो। ना, कोई दिक्कत कोनी, बोलो। अच्छा, वो माँ बतावै थी आप कॉलेज जाया करदे, पढ़ाई क्यों छोड़ दी आपने बीच में? मेरी माँ की तबीयत ज़्यादा ख़राब हो गई थी, इस कारण छोड़नी पड़ी। अच्छा, फिर आगे का के विचार है? शादी के बाद करोगे कंटिन्यू? देखो, मन्नै तो कोई इशू है नहीं, अगर आपका मन करे है तो बेशक तो पढ़ लियो। मन्नै कोनी पढ़ना। इस शादी तै आप खुश तो हो ना? जड़ै मेरे घरक्यां की खुशी, ओड़ै मेरी खुशी। इंसान के संस्कारां की पहचान उसकी बातचीत, उसकी आवाज़ और उसके कपड़्यां तै मैक्सिमम हो जाया करे। तो मन्नै आप पसंद हो। अगर आपने मेरे तै कुछ पूछना है तो पूछ सको। कुछ कोनी पूछना। आ जाओ फिर, चलां नीचे। पहलां ए तरस ते अलग कर ल्या। रजनी? तेरी मेरी यारी यारा। के हो रहा तेरा? ना तन्नै खाण की सुध, ना नहाण की। न्यू बता, जब तू खुश ना थी, तो पहले ए कोनी बता सकै थी के? मेरी मानी थी माँ तमने, मैंने तो बताई थी। ओ बेटा, हम तेरा भला के सोचां हां, हैं? बुरा तो कोनी सोचते। ठीक है फिर, तम जो सोचो वो होण लाग रहा नै, फिर मैं चाहे मरूँ चाहे जीऊँ। इसी बात करण लाग रही है, हैं? जब तू ए मर जाएगी, तो म्हारे धोरै के रह जाएगा, न्यू बता तू। थारे धोरै थारी इज्जत, सब कुछ रह जाएगा। बावली बात कोनी करया कर बेटी, हैं? न्यू कहा करै, बड्डे जो फैसला ले नै, वे सही ए लिया करै। बेशक बाळकां नै गलत लागदा हो। फिर बाळकां की खुशी भी तो देखणी चाहिए। न्यू घेटी में गूंठा दे के जिम्मेदारी बांध्या करै धक्के तै सिर पे। बेटा, तन्नै पूछी थी तो तन्नै एक ए जवाब दिया था, अक माँ, थम जो करोगे ना, ठीक ए करोगे। जब तो बात आगे बढ़ाई है, अर जै तू नहीं चाहती ना, तो ले मैं तेरे भाई तै बात करूँ। ना माँ, जब भाई नै बात माननी होंदी तो जद मन्नै बताई जब ए मान लेंदा। इब तो मन्नै भाई तै वादा कर राख्या, जो वो करेगा वो फैसला मन्नै मंजूर है। चाहे मन्नै या जिंदगी घुट घुट के क्यों ना जीणी पड़ो, मैं उसके फैसले तै ऊपर कोन जाऊँ। बस चुप हो जा। तन्नै तेरे भाई की इज्जत इतनी प्यारी, इस बात का तो मन्नै बेरा सै। फेर लाडो, भगवान करे तू हमेशा खुश रहो इस फैसले पर। ना। तरबूज तो कोन पाओगा भाई, केले पा जाएंगे। हाँ, आम भी पा जाएगा। एक मिनट रुकी भाई, सॉरी जी, ध्यान कोन था मेरा, उठियो। तोड़ दिए मेरे तो हाथ पैर, कित की सॉरी, मेरे तो गोड्डे पे लाग गई, उठा भी ना जाता इब। उठो एक बार। क्यूकर उठूं? ध्यान कोन था जी मेरा। आपका ध्यान क्यां नै रहेगा, चोट तो मेरे लागी है ना। इब इतना एहसान तो कर दे मेरे ऊपर, छां में तो बिठा दे। चलो। मेरे ते ना चला जाता। तो आड़ै तै चाल पड़ो, आड़ै बैठ जी छां में। चालूं क्यूकर, जब चला ना जाता, मेरा तो पैर ही ना टिकता नीचे। ले, मैं सहारा देण लाग रहा है। चलो, ढंग तै टेको। जब पैर ही ना नीचे टिकता, चालूं क्यूकर? कोई है भी कोनी आड़ै, बुलाऊं तो। के देखे है, आड़ै कोई कोनी आवै। अरे इतना हट्टा कट्टा रहा, गोदी ठा के बिठा दे उड़ै छां में। मैं? ना इब और कोई आओगा के? जो तुम ना मेरी बाहों में, मैं तो सो नहीं सकता। खुदा ने तुझको दिया मुझे, तुझे मैं खो नहीं सकता। बजरंग रे। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी बेटा, परसों कित ना जाइए, तन्नै देखणिये आवैंगे। माँ, मैं नाट ग्या, कोन करांदा ब्याह। क्यां तै कोनी करवांदा तू? बावळा हो रहा है के? हाँ, बावळा हो रहा हूँ मैं। फिर रांडा में रहगा? मन्नै मुश्किल तै हाथ पाँव जोड़ के मल्लू मनाया है, अर यो नाटण लाग रहा बोल। इसकै क्यों समझ में कोनी आंदी, हाँ बेटा, तू के चाहवै है? मेरे तै तो घर का काम कोन्या होंदा, जिस पै मुंह धो रहा था वा नाटगी। मैं कर लूंगा, मैं रोटी पो लूंगा। हाँ, तू सारे काम कर लेगा। तो सांस भी तो मन्नै ही पोई थी। कोई बात ना बेटा, ब्याह करवा ले, बाळक जरूरी सै घर में ल्याणे। इसनै कोन बेरा इस बात का। दुनिया न्यू कोनी सोचै, छोरा ब्याह कोनी करवांदा, न्यू कह देंगे सुसरे तै होंदा कोनी ब्याह छोरा का। कमी है किमे इनकी, मैं न्यू कहेंगे। हाँ, कमी है बाबू मेरे में। क्यां की कमी सै? जी मन्नै कह दी मैं कोनी करांदा, क्यों गेली पड़ो हो? घर का काम सारा मैं करण लाग रहा। अरे म्हारे बारे में सोच ले, म्हारे भी किमे अरमान होंगे पोता पोती खिलाण के। ना, इसे इसके सैं। यो कहवैगा तो ब्याह होवैगा, अर यो नाटैगा तो टाल होवैगी, सारी तेरी ए चालैगी। मैं कोन कराऊं बाबू ब्याह। देख ले। मैं के देख लूं, तू देख ले। मुश्किल तै तो मनाया अगला। अर इब लाट साहब नाट गया बोल। ठीक सै, बढ़िया सै, हांडण दे रांडा इसनै। तू किमे कोन कहंदी इसनै? मेरा फोड़ दे सर। फोड़ दे सर। ये आम के भाव हैं? लागैं तो खराब भी है। 80 रुपये किलो। 80 रुपए किलो? हाँ। म्हारे पड़ोस में तो 60 रुपए किलो देवैं। तो आम देखो किसे हैं। हाँ, देख लिया थारी दुकान का सामान। ये अनार देखियो। सही है, ये छिलका छिलका इसा लागा है। अनार खून बढ़ाण ती होया करैं, दूसरां नै बीमार करण ती ना होते। बीमार करोगे के इसे अनार खवा के? कोन लेणा आपने? मन्नै तो कुछ ना लेणा, मैं तो बस रेट पूछूं थी। बेरा पट गया? पट गया। चलो ठीक है जी, हैं, करो काम अपना। सुनो। के रह गया इब? आपके अनार भी बढ़िया हैं और आम भी बढ़िया है और आप भी बढ़िया हो, पर आपने मैं पहचानी कोनी। कौन? याद कोनी के? उस दिन देखो टक्कर लागी थी और आपने मेरी हेल्प भी करी थी, मैं उठाई थी। कोनी याद? आगी। आ गई याद? फिर भी आप तो मन्ने देख के इग्नोर करण लाग रहे हो। और आपने एक बात बता दूं, मैं ये फल फ्रूट लेण ना आई थी आड़े, मैं तो स्पेशल आपके खातर ही आई थी। गलत जगह पे आ गए आप। मतलब? आप समझ गए होगे जो मैं कहना चाहूँ। मैं तो समझ गई, लेकिन आप भी तो मन्ने समझण की कोशिश करो। मैं आपने बहुत पसंद करूँ और उसे दिन तै करूँ जिस दिन पहली बार आप मन्ने देखे थे। ना जी, कोई फायदा कोनी इन बातां में। क्यों? बस, इब मैं शादी नहीं कर सकता कदे भी। यो के मतलब होया? फिर आपके मैं पसंद कोनी? मेरे में के कुछ कमी है? अगर आपने कुछ कमी लागती हो तो मेरे ते बता दो। ना जी, इसी कोई बात कोनी। तो? मैं भी एक लड़की ते प्यार करया करता। उन्ने के मैं पसंद कोनी था, बस प्यार आली कहानी मेरी उड़े खत्म होगी। देखो, एक छोरी के जाए ते जिंदगी खत्म थोड़ी होवे है। मेरी बात। आप खातर एक छोरी थी वा, मेरी जिंदगी थी। दिल मिल के बिछड़ गया यारा, रे तेरी मेरी न्यू टूट गई हीरिए, जणु टूटा अंबर तै तारा। बाबू क्यों तंग हो रहा, रहने दो तो। अरे एक्सरसाइज सी हो जाएगी सारे दिन। बाबू, सारा दिन लगे रहो तुम, रहने दो। कुछ ना होता। अच्छा। हाँ अक्षय। राम राम भाई। राम राम भाई। ठीक सै? हाँ, ठीक ठाक भाई। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था आप तै, जो फर्राटा आला रिश्ते की बात चल रही थी ना, उन तै नाट जियो। क्यों? एक कदम क्यूकर नाट जाऊं भाई अगले तै? अगले ने पूरी तैयारी कर रखी सै। किसी बात करण लग रहा तू? आपने तो सारा बेरा है, उसकी खुशी है ना बजरंग में है। इस बात का ही के मतलब भाई? न्यू ना होया करे। अरे गाम में म्हारी भी इज्जत सै, म्हारा भी मान सम्मान है। चाचा, बात ने समझण की कोशिश करो, मैं भी न्यू मानूं था, पर मन्ने ना सब किमे करके देख लिया। वो छोरा आजमा लिया, वो बहुत बढ़िया लड़का है। समझ रखी है मन्ने, इब रिश्ता ना टूटे। बाबू, ठीक कह अक्षय भाई। क्या ठीक कह है? अरे ब्याह सर पै आ रहा है, अर इन दोनों भाण भाइयां के चोचले शुरू हो गए। बाबू, समझण की कोशिश करो तम। वो ब्याह पाछे फिर वा छोरी रूस के आड़े बैठी रहेगी रोज, के फायदा होगा? बणे कोनी उनकी फिर वा। चाचा, हाथ जोड़ू हूँ, तन्ने है ना बाबू की कमी कदे फील ना होण दी। बस विश्वास कर ले मेरे पे। ना भाई। मान जा बाबू, ठीक कह अक्षय। मान्या कर चाचा। ठीक सै भाई, बड्डे हो रहे सो, जो करो कर लियो। पर इसा है, अगर आप ना करोगे ना, जड़ै आप कहोगे ना, ओड़े रिश्ता होगा, ओड़े ब्याह होगा। अर आज ताईं तम मेरी सारी बात मानते आए सो, एक बात तो मैं भी मान सकूँ, कोई दिक्कत ना। कर लियो फिर उन तै बात। ठीक सै, कर लिए। ठीक सै भाई अक्षय, कर। आड़े बैठी रहेगी के? और कड़ै जाऊं? राम राम जी। राम राम। राम राम। कौन बेटा? अच्छा, बैठ जा। पिछाण्या कोनी। मैं उस छोरी का भाई हूँ, जिसने बजरंग पसंद करया करता। फिर आड़े किस तरह? आड़े तो मैं बजरंग ते मिलने खातर आया हूँ। बेटा। तो कोनी भाई घर में। वो तो बाहर ने जा रहा है बेटा, हमने बता दे के काम सै। पहले तो मैं खिलाफ था कि इनकी शादी ना हो, अर मैं चाहूँ हूँ बजरंग की शादी रजनी गेल हो। अच्छा। यही बात करने खातर आया हूँ मैं तो। बहुत अच्छी बात है बेटा, या तो हम भी न्यूए चाहवां थे, उस घर में ब्याह हो जाए म्हारा छोरा का, फिर थम नाट गए, के करां, म्हारी चाली तो कोन्या। बस मैं ही थोड़ा गलतफहमी का शिकार हो रहा था। संजोग की बात है बेटा, सारी। हाँ, सही बात। बजरंग। ले यो आ गया बेटा। मन्ने माफ कर दे, उस टाइम घर तै काढ दिया तू और तन्ने पछाण में गलती कर गया मैं। फिर इब के हो गया? इब मन्ने बेरा पाट गया, तेरे तै बढ़िया लड़का मेरी भाण ने मिला कोनी। मैं तो पहले भी होया था अर आज भी होया हूँ। इब मेरे में अलग के दिख्या तन्ने? बजरंग, मैं न्यू देखूं था, तू लड़कियां की जिंदगी गेल खेले है या मेरी भाण तै सच में प्यार करे है? और वो मन्ने बेरा पाट गया। एक लड़की तेरे तै टकराई थी, वा मन्ने भेजी थी। तन्ने भेजी थी? हाँ, मैं तन्ने आजमाऊं था। के बात होगी भाई, तन्ने मैं आड़े बुलाई, घरां ए आ जाता। बात तो सही बेबे, घर ना बता पाऊँ। अरे इसी के बात होगी, रजनी का तो फोन भी कोनी मिलता, कित गायब हो रही है वा? उसके बारे में बात करनी है। उसके बारे में बात करनी है? हाँ, वा एक छोरा तै प्यार करे है, उसका नाम है बजरंग। और मन्ने बेरा पाट गया इस बात का। तो आजकल तो तन्ने बेरा है, छोरे धोखा दे दे हैं, दो दिन का प्यार करे हैं। जब तो मन्ने मना कर दिया, ना उसने कॉलेज में भेजता, इब वा घर नै है और उस खातर रिश्ता देखूँ। पर इब 10-15 दिन तै उसका हाल इतना बुरा हो रहा है, ना रोटी खांदी, ना टाइम तै सोंदी, रोए जा है। पर भाई होने के नाते बस तेरे धोरै आया हूँ, मेरी एक हेल्प कर दे। तो भाई बता, इसमें मैं क्या कर सकूँ? करना यो ही है, तू छोरे धोरै जा, उससे बातचीत कर, उसने अपनी बातां में ल्या, ताकि उसका बेरा पाटे वो लॉयल है या नहीं। अगर वो लॉयल नहीं है तो मैं सारी सच्चाई रजनी के आगे ल्या दूंगा, वा भी राजी राजी किते और ब्याह कर लेगी। अगर अगला सही पाग्या तो मन्ने कोई दिक्कत कोनी फिर। कोई बात ना भाई, मेरे तै तो जुकर तू कहोगा ना, मैं तो नुए कर लूँगी, अगर इसमें रजनी की भलाई है तो। तू कॉलेज में जाया करे ना, रास्ते में उसकी दुकान पड़े है। रास्ते में? हाँ, रास्ते में पड़े है। वो गोलगप्पे की रेहड़ी लाग्या करे ना, उसके धोरे जो दुकान है, वा उस्से की है। ठीक है भाई, मैं सब समझ गई। इब तू बाकी काम मेरे ऊपर छोड़ दे, अपनी भाण पे भरोसा रखिए। भरोसा तो है बेबे, जब ए तेरे धोरै आया। अच्छा रे बेटा, तू तो अपनी भाण का बहुत ध्यान राखै सै। तेरे बरगा भाई तो भगवान सब नै देओ। इब थारे तै हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट है, कल सवेरे म्हारे घर आओ और गोद आला काम करके रिश्ते नै आगे बढ़ा लो। ठीक सै बेटा। क्योंकि मेरी बहन है, बहुत दुखी ना देखी जांदी, उसने एक एक घंटा काटना मुश्किल हो रहा है। ठीक सै बेटा, तड़कै ही आवांगे, और तू जाकर तैयारी कर ले अपनी। ठीक है। और बजरंग, रजनी तै इब्बे किमे ना बताइए। सिल्लू, गाड़ी कर ले। जाऊँ जी मैं। इब चाह तो प्या दे तेरे साले नै। बैठ। मुंह कान्या देखै। बैठ जा। बैठ जा बेटा। ठंडा लिया, चाह के करांगे। ठंडा ले आऊं? ठंडा लिया। के राजी हो रहा। तावला आजा। बाबू, 15 मिनट होगी इसनै आए नै। चल, आगे बैठ जा। आ जा माँ। तेल ताल का ला लिया कि नहीं? रजनी, इब तो अपना मूड ठीक कर ले। अर देख, जो किस्मत में होया करे ना, वो ही मिल्या करे। अर घर के जो अपनी औलाद खातर करया करे ना, ठीक ए करया करे। अर मैं तन्नै कहूँ, जिसा भगवान ने तेरै भाई दे रखा ना, इसा भाई तो हर भाण ने मिले। एक बात कहूँ, कड़वी है लेकिन साची है, मर्द जात कोई किस्से की कोनी होंदी, चाहे वो बाप हो चाहे वो भाई हो। इसी कोई बात कोनी, यो तो तेरे दिमाग में बहम बैठ रहा खामखाई का। मेरे कोई बहम कोनी सविता, ये मर्द जात सिर्फ इज्जत ते प्यार करे हैं, हर बार कुर्बानी दी है तो सिर्फ औरत ने। अर एक बात बताऊं, बाप का भाई का कोई रिश्ता कोनी होंदा, सब मतलब के हैं, सब स्वार्थी हैं। इसा कुछ ना होता। अर देख, कई बार जो दिख्या करे ना, वो होया ना करे, तो जो कुछ होण लाग रहा ना, भगवान की मर्जी समझ कर सब कुछ एक्सेप्ट कर ले। रजनी, आ जा ना बेबे, सारे बाट देखण लाग रे बाहर। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी, खिलती गई जिंदगानी। रजनी, एक बार तेरे दूल्हे का मुंह तो देख ले। भाई, इब के देखना है, तू के मेरी खातर गलत करेगा? जो तन्ने करया है वो सही ए करया होगा। ए बावली बेबे, एक बार ऊपर नै मुंह करके देख तो ले, तेरी पसंद तै घणा बढ़िया छोरा है। भाई, मेरी कोई पसंद कोनी। बेबे शर्माओ ना, इन्नै तो मन्ने सारी बात बता दी, अब फिर भी देख ले, तन्ने अपनाण खातर तैयार सै। रजनी। भाई पागल, इब क्यों रोवे है? आज तो खुश होने का टाइम है। भाई, ये उरे कुकर? बेबे, कोई भाई ऐसा कोनी जो अपनी भाण का बुरा चाहवैगा। बस मैं गलतफहमी का शिकार था और वा गलतफहमी सविता ने दूर कर दी। भाई, ये गलतफहमी मेरे भी थी। चाहे बाप हो चाहे भाई हो, सब अपने स्वार्थ का सोचें। फिर मैं गलत थी, मन्ने कोनी बेरा था। इन्ने रिश्ते निभाणे हो, इसे किसे ने कोनी आंदे। अर आए, तन्ने मेरे ते बताई क्यों कोनी? अगर मैं तन्ने पहला ही बता देती तो इतना खुश क्यूकर देखती तन्ने? अर भाई ने ही नाटी थी मेरे ते बताण ती। इन सारी बातां ने छोड़ो, बजा दो ताली थाम तो। थम भी बजा दो। राम राम दोस्तों। देखो भाई, माँ।